श्री गुरु चरण सरोज निज मलि मकुरि सुधार। बरनहुँ रघुवर बिसद जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरउँ पवन कुमार, सुमिरउँ पवन कुमार। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यो मोक्षमूलं गुरुर्कृपा। वरदान मिला मुझको शिव का, मुझको तुलसी वरदान तुम्हारा। तुम मानस के कवि हो तुलसी, मुझको तो मानस एक सहारा। भव भैरव पार हुए तुलसी, तुमने मुझको दी भव में सहारा। प्रभु राम मिले जब विलंब तुम्हें, मुझको तुलसी अविलंब तुम्हारा। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं हरि गुणगान। वर्णानां अर्थसंघानां रसानां छंदसामपि। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार नमां। गुन गावंव सिया राम के, रे हनुमत होहु सहाय। सियावर रामचंद्र की जय। विश्व वंदनीय भारत भुइयां, पावन ग्राम भिलोरी की पावन धरती में विराजमान जम्मो देवी देवतागण, मंच में विराजमान करुणा वात्सल्य के दुलार, करुणामयी ममतामयी आदरणीय मातागण, ये गांव के भार ल अपन कंधा में उठाने वाले इहाँ के नौजवान साथी, बुजुर्ग सियान, आदरणीय उद्घोषक महोदय, और आदरणीय उद्घोषक महोदय बर निश्चित रूप से एक बात कहूं, सबला दूध भात खवाथे, सबला ताली बजवाथे, कोयली के तोर बोली हे उद्घोषक भैया, गुरतुर ये तोर बोली गा, उद्घोषक भैया, गुरतुर ये तोर बोली ना। आदरणीय उद्घोषक भैया बर मैं चाहूं, हर मंडली वाला बर ताली बजवाथे, एक आध बार जोरदार ताली बजनी चाहिए उद्घोषक मन बर। आवव। भरत ही होवि न राजी मधुर, विधि हरिहर पदि पाय, कबहूँ कि काजी सिकिरनी, क्षीर सिंधु बिन साय। एक प्रसंग आप सबके बीच में परोसे के प्रयास करबो। आवव, माता रानी के एक सुंदर गीत। जय माता जय खल्लारी, महिमा तोर हावे भारी, बघवा हे तोरी सवारी, नइ पावे कोनो पारी। तैं बइठे हावस ऊपर, सब मनखे तोरी नजर मा। जय माता जय खल्लारी ओ, जय माता जय खल्लारी ओ, जय माता जय खल्लारी ना। पूजा के थारी सजाहूं दादी ओ, माटी के दिया जलाहूं दादी ओ, कपसा के बाती बनाहूं दादी ओ, मन के मनौती मनाहूं दादी ओ, प्रेम की ज्योति जलाहूं दादी ओ, पूजा के थारी सजाहूं दादी ओ, माटी के दिया जलाहूं दादी ओ। दाई तेहा तोरी चरण ला माथे नवाहूँ सब बार। हाबे भरोसा मोला तोर ले विश्वास हे, महिमा हा हाबे तोर अपार। देबे ना दाई तेहा तोरी चरण ला माथे नवाहूँ सब बार। हाबे भरोसा मोला तोर ले विश्वास हे, महिमा हा हाबे तोर अपार। लड्डू अउ पेड़ा चढ़ाहूँ तोला वो, नरियर सुपारी मनाहूँ तोला वो, गावत हों संग मा गवाहूँ तोला वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दीया जलाहूँ दाई वो। आजा बे दाई तेहा छोटे से गाँव मा, सुन लेबे तेहा मोर गोहार। तोर ले भरोसा हावे दाई वो जादा मोला, झन होवन देबे इंतजार। आजा बे दाई तेहा छोटे से गाँव मा, सुन के ते मोरी गोहार। तोर ले भरोसा हावे दाई वो जादा मोला, झन होवन देबे इंतजार। मयूर सवारी बलाहूँ तोला वो, मन भर के दाई खवाहूँ तोला वो, अलवा जलवा ला खवाहूँ तोला वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दीया जलाहूँ दाई वो, कपसा के बाती बनाहूँ दाई वो, मन के मनौती मनाहूँ दाई वो, प्रेम की ज्योति जलाहूँ दाई वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दीया जलाहूँ दाई वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दीया जलाहूँ दाई वो। लखन सिया रामचंद्र की जय। भरत ही होउँ न राजी मधु, विधि हरिहर पद पाय, कबहूँ की काजी से किरनी, क्षीर सिंधु बिन साय। आवव सज्जनों, बाबा गोस्वामी तुलसीदास रामचरित मानस के निर्माण करे हे सज्जनों, जेमे सात कांड हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज ला पूछे गिस, महाराज, ए रामचरित मानस ला तुमन लिखे हो, वस्तुतः एमे सात कांड हे, सबले ज्यादा सुंदर कोन से कांड लागथे महाराज? बाबा तुलसी किहिस, भैया, ए जेन प्रश्न करत हस ना, ए प्रश्न ला मोला मत की, आने वाले कलयुग के दाई बहिनी हे, आने वाला कलयुग के भैया हे, ओकर से पूछ। काबर? कोई दाई के मान के चलो, कोई दो झन संतान हे और मंच से प्रश्न आ जाए, दाई हो, दो झन बेटा हे ना, दोनों झन बेटा मन में कते ला ज्यादा प्रेम करथस? उत्तर हे, भैया मन कर उत्तर हे। बाबा तुलसी कथे, भैया मैं सात कांठ लिखे हों, लेकिन ए सातों कांठ में सबसे ज्यादा प्रिय हे बाल कांड। किहिस महाराज, बाल कांठ से प्रेम। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, बाल कांठ है बाल रसीला, जनम विवाह राम के लीला। सुनु बालक करि तोतली बाता, मगन हुए गुरु पितु बर माता। बाल कांठ में वो गुण हे। आज अब ए दाई मन ला याद आथे कि सबसे ज्यादा प्रेम किए जाथे, दूध पिया बेटा से ज्यादा प्रेम किए जाथे ना। हर इंसान दूध पिया बच्चा से ज्यादा प्रेम करथे, ज्यादा स्नेह करथे। बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, इही बाल कांठ में ओ परमात्मा के बाल स्वरूप हे। ओ बाल स्वरूप के मैं वंदना करथों, ओ बाल स्वरूप ला मैं भजथों। और आप सब जानथो सज्जनों, हर परिवार में दो भाई हे और दो भाई में जो प्रेम हे, आज वो प्रेम ओ भाई के बढ़े होय के बाद, बाढ़े के बाद ओ प्रेम समाप्त हो जाथे। आज के प्रसंग, एक अइसे भाई जेन अयोध्या के राज गद्दी ला त्याग के तापसी बेस विशेष उदास, 14 बरस राम बनिवासी। आज अयोध्या के राजगद्दी ला त्याग के 14 साल के माता पिता के वचन ला निभाए बर जंगल के यात्रा करत, सिर्फ माता पिता के आज्ञा ला मान के परमात्मा जंगल नइ गे हे। एला भी याद रखना, भगवान जंगल काबर गे हे? विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुनी गोपाल। आज ओ परमात्मा अपन इच्छा से जंगल यात्रा करिस। माता पिता का वचन तो एक बहाना था, मेरे प्रभु को तो जंगल में एक दिन जाना ही था। आज ओ राम स्वयं राम बन के आज छोटे भाई भरत ला बनाए बर बन गे, भाई लक्ष्मण ला लक्ष्मण बनाए बर बन गे। माता सुमित्रा वो समय किहिस, तुम्हरे भागी राम बन जाई, ताती हेतु अउर कछु नाही। लक्ष्मण, राम ला बनवास होही बेटा, एमे सिर्फ सिर्फ तोर कारण से। और सिर्फ छोटे भाई मन के कारण से आज उही राम ला बनवास होय तेन हा भरत ला भरत बनाए बर आज भगवान राम 14 साल के बनवास में यात्रा करत हे। भरत जी महाराज राम ला वापस लाए बर। देखो, वशिष्ठ मुनि बार बार समझाइस, भरत, ये अयोध्या के राजगद्दी ला तोला करना हे। आज भरत जी किहिस, महाराज, अयोध्या के राजगद्दी में सिर्फ एक पद हे और मोला दो पद चाहिए। ईमानदारी से बताना, आप सबला एक पद चाहिए कि दो पद चाहिए? आज भरत जी महाराज हे तौन वशिष्ठ जी ला कथे, महाराज, मोला एक पद नहीं बल्कि दो पद चाहिए। अरे, अयोध्या में मैं 14 साल तक राजा बन के रहूं तो सिर्फ अयोध्या के पद मिलही, लेकिन राम ला अगर मैं मना के लावत हूं, आज राम के पद और ए अयोध्या के पद, ए दो पद मिलही। और किहिस कि राम के साक्षात दो पद हे, ओकर दोनों पद मिलही। आज भरत जी हे तेन राम ला खोजत खोजत मनाए बर पहुंचत हे। लेकिन जैसे लक्ष्मण जी महाराज हे, आज भरत ला धुरिहा ले देखथे, भरत के सैनिक ला धुरिहा ले देखथे। आज लक्ष्मण हे तौन व्याकुल हो जथे, लक्ष्मण हे तौन गुस्सा हो जथे। और लखन लाल ही के नाम हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में सबसे शीतल पात्र बताइस लक्ष्मण ला। बंदव लक्ष्मण पद जल जाता, शीतल सुभग भगति सुखदाता। लेकिन शीतलता के बेर शीतलता, लेकिन जब गुस्सा के बेर आथे ना, तब उही लक्ष्मण कोन हे? त किहिस का, शेष सहस्र शीश जग कारण, सोय अवतरयु भूमि भय तारण। आज उही लक्ष्मण और लखन लाल कोन हे किहिस? त लक्ष्मण साक्षात शेष अवतार हे। और शेष कोन हे? त शेष आप सब जानथो सांप हे। और हमर सियान मन कथे दाई हो, सांप ला कतको दूध दे डालबे, लेकिन सांप हे तौन फन मारे बर नहीं छोड़े। आज वैसने लक्ष्मण जी महाराज हे तौन भरत ला जब देखिस त धुरिहा ले फन मारत हे। आज लक्ष्मण के गुस्सा ला देख के भगवान राम और आदि शक्ति माता जगदम्बा माता जानकी आज लक्ष्मण बर, आज भरत बर लक्ष्मण के बीच में ए बात ला रखथे का, भरत होई नाराज मधु विधि हरिहर पद पाय, कबहूँ कि काजी सिकरनी क्षीर सिंधु बिन साय। आज भगवान राम माता जानकी के साथ में लक्ष्मण ला कथे, लक्ष्मण, आज भरत ला तेन मारे बर आथों कहिके सोचत हस ना? भरत जी महाराज अयोध्या के जनकपुरी के तमाम जो सैनिक हे साथ में नवरंगी सेना आज राम लक्ष्मण माता जानकी से मिले बर आत रहय, धुर्रा उड़त रहय। जइसे संझा के बेरा, गोधूली बेला में गौ माता मन जब आथे तो गौ माता के जो धुर्रा उड़थे, वइसने सेना के धुर्रा उड़त रहय। सबके हाथ में तीर बाण। लेकिन आज भरत जी महाराज रथ में नहीं बल्कि पैदल चले आथे। आज ये दृश्य ला धुरिहा ले देखाथे। तब ये दृश्य ला देख करके राम जी हे लक्ष्मण ला कथे, लक्ष्मण, आज ओ भाई भरत, लक्ष्मण, भाई भरत में कोई प्रकार के राजमद नहीं हे। अरे मोर वो भाई भरत, जेला अयोध्या का, ए दुनिया के सिंहासन ला दे देबे, तब भी आज मोर भाई भरत में मद नहीं हे, अहंकार नहीं हे। आज ओ भाई भरत, ए सुंदर भाव भगवान राम माता जानकी देवत रिहिस। आवव, एक गीत आप सबके बीच में। सिरावती दिल्ली मा सब डहर मा आँखी चौंधिया गे। अरे का, अरे का कहूँ वो मोरी दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। अरे रस्ता चले बर कनिहा टूट गे, दुनिया देखे बर आँखी फूट गे, मुँह के भीतर में ताला लगे हे, घर के मनखे पई। बेटी नाती मन ला देख देख के, बेटी नाती मन ला देख देख के, अरे आँखी ले आँसू बोहाथे। अरे का, अरे का कहूँ वो मोरी दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। निर्बल नी होगे दाई वो, आही जाए के पारी में। निर्बल नी होबे भिया गा, आही जाए के पारी में। बेटा बहू तोर संग गोठियाथे, बेटा बहू तोर संग गोठियाथे, गोठे नइ सुहावय वो, ले बोल नी, निर्बल नी होबे दाई वो, आही जाए के पारी में। निर्बल नी होबे बहिनी वो, आही जाए के पारी में। काबर नइ समझे तैं ह जनता के पीरा ला। तोर घर के तही ह देवता आही जाए के पारी में। निर्बल नइ होबे भइया गा, आही जाए के पारी। लखन सिया रामचंद्र की। भाई से भाई के प्रेम। आज के भाई और त्रेता युग के भाई। आज हर गांव में राम कथा होथे, लेकिन राम कथा से आखिर आप हम सब ला मिलथे का? आज सीखना है सज्जनों तो भाई भरत से सीखन। भरत जैसे सेवा के बजैया नइये गा, भरत जैसे सेवा के बजैया नइये गा। भगवान राम कहि दिस, लक्ष्मण, अरे जेन भरत आवत हे तेला ते लड़ाई करे बर आथे कि कथस? लक्ष्मण, भरत वो हीरा ए, जे हीरा ला सोनार तराश के बनाथे, ओ भरत ए। ओ समय लगिस भरत ह कते कर, जब सिंगबेरपुर में केवट कर जब गिस ना, त केवट घलो समझिस भरत ह राम ला मारे बर आथे। काबर? माता कैकई के आज्ञा रिहिस, तापस वेश विशेष उदासी। राम लक्ष्मण जानकी ला 14 साल के लिए बनवास, और बिहान दिन, दो चार दिन, हफ्ता दिन के बाद में कोई अगर उही रस्ता में आए, वो भी नौरंगी सेना के साथ, त का समझ नहीं आही? आज समझ गे निषाद राज ह। भरत जी, राम जी, लक्ष्मण जी ला मारे बर आथे, लड़ाई करे बर आथे। लेकिन सज्जनों, होइस का? आज ओ जगह केवट जी हे, आज भरत भाई के परीक्षा लेथे। हाँ, परीक्षा लीस का के? मैं न पीन पाठी न पुरानी। केवट के जात मछली मारे, त सबले पहिली मछली ला कांवर कांवर, छोटे बड़े मछली ला कांवर कांवर लाके भरत कर रख दिस और भरत ला कथे, भरत, ते कबे तय मछली के आज भोजन तोर बर मैं पकवात हूं। आखिर भरत से का परीक्षा लेना चाहत हे निषाद राज? सज्जनों, जेन व्यक्ति ए तामसी भोजन ला करथे, निश्चित ओकर हृदय में, ओकर हृदय में भगवान के प्रति आदर भाव बहुत कम हे। तब भरत जी मना कर दिस, निषाद राज, ए सिंगोरपुर में मोर भैया राम का भोजन करिस हे? नहीं ना। तब आज वो भरत हे बिना भोजन करे, आज सिंगबेरपुर से आगे निकल। रास्ता में गिस तब कोनो बताइस, राम, लक्ष्मण, माता जानकी ए जंगल के यात्रा ला पैदल करे हे, बिना पनही के करे हे। तब भरत जी हे तब रथ ला त्याग दिस, आज पैदल चले लगिस। भरत जी के पैर में नाना प्रकार के फोड़ा पड़ गे, तब भी से भरत जी हे आज राम के रास्ता में जाए बर मना नी करिस। एक जगह ऐसे रिहिस, ओ जगह में भगवान राम जब पैदल जावत रिहिस ना, ओ समय में एक बड़े जन कांटा दिखिस। आज ओ कांटा ला भगवान राम कथे, कांटा मालूम हे मोला, मोर भाई भरत ए रास्ता ले आही। आज ओ रास्ता में फूल बन जाबे, ए भाई के प्रेम। लेकिन आज के भाई और आज के समाज में कतना अंतर हे। अब एक बात याद आथे मोला, आज हमर हिंदू समाज में पंथ बंटत जाथे। कोई व्यक्ति ईसा मसीह मानथे, कोई व्यक्ति और अन्य समाज मानथे, अन्य पंथ मानथे। कारण का हे? एक दिन ऐसे, एक दिन एक संत हे, ओ संत हे तौन एक बहुत बड़े महफिल लगे रहय, वो महफिल में जाके खड़े हो गे चुप। महफिल में होत का थे, अइसने बहुत बड़े मंच हे, ओ मंच में बहुत बड़े कड़ाही ला रखे गे रिहिस। ओ कड़ाही में एक कड़ाही पानी ला डाले रिहिस और पानी ला डाल के एक व्यक्ति के द्वारा ओ थैला में तीन मूर्ति निकाले गिस। पहला मूर्ति पीतल के, याद रखहू दाई हो, पहला मूर्ति पीतल के, और पीतल के मूर्ति का के? भगवान विष्णु के मूर्ति। और दूसरा मूर्ति लोहा के मूर्ति, जेन भगवान हनुमान जी के मूर्ति। और तीसरा मूर्ति देखे में लगथे कि सोना के मूर्ति हे, लेकिन वास्तविक जब परख के देखबे ना, तो वो प्लास्टिक के मूर्ति हे। और वो ऐसे वाला भगवान के मूर्ति रहिस। आप सब मोर इशारा ला इंगित करत, आज ओमे सोन के पालिश लगा दे रिहिस सबसे पहिली। आज वो व्यक्ति हे तौन कथे, देखो दुनिया वालों, अरे तुमन जेन भगवान के सुमरन करथो, जेन भगवान के कीर्तन करथो, ओ भगवान ला एक कड़ाही पानी में डाले जात हे। भगवान में अगर ताकत हे तो एक कड़ाही के पानी में तैर के दिखाए। जेन भगवान कड़ाही के पानी में तैर जाही, ओकरे जयकारा होना चाहिए। सबले पहिली पीतल के मूर्ति, पीतल के मूर्ति कोन भगवान के बता रहे हों दाई? भगवान विष्णु। जइसे पीतल के मूर्ति ला वो कड़ाही में डालिस, कड़ाही में उफलही कि बुड़ही? हैं? पानी में डूब गे। जितना हमर हिंदू समाज के व्यक्ति हे, सब ताली बजात हे। सच में आज हम अंधेरे में रहेन, अंधियार में रहेन, सब घुलन घुलन के पांव परत हे गुरुजी, गुरुजी। दूसरा नंबर के मूर्ति लोहा के भगवान हनुमान जी के मूर्ति ला वो पानी में डाले गिस। लोहा के मूर्ति ला जइसे पानी में डाले गिस, ओ मूर्ति भी पानी में डूब गे। अब तो और विश्वास जग गे समाज में कि सचमुच, अरे, हमर हिंदू देवी देवता में रखे का हे। तीसरा नंबर के मूर्ति ला निकाले गिस, जेन मूर्ति बने रिहिस का के, का के? प्लास्टिक से बने रिहिस, लेकिन सोन के पालिश रिहिस। आज वो प्लास्टिक के मूर्ति ला जइसे वो पानी में डालिस, अब के पारी डूबही कि उफलही? मैं चाहूं जोर से आवाज मिलना चाहिए भैया, डूबही कि उफलही? अब जितना बइठे हे व्यक्ति सब ताली बजात हे। सचमुच अतका दिन तक ले हम अंधा रहेन। गुरुजी, आप मोला चेला बना लो, गुरुजी, आप मोला चेला बना लो। ये समाज। विवेकानंद बगल में बइठे हे, सब नजारा देखत हे। विवेकानंद कथे, भैया, अरे हमर हिंदू देवी देवता मन के परीक्षा पानी से नहीं, बल्कि हमर हिंदू देवी देवता मन के परीक्षा आगी से किए जाथे। तुम पावक महु करहु निवासा, जौ लग करहु निसाचर नासा। जतना हमर हिंदू देवी देवता मन के परीक्षा होथे मोर दाई हो, पानी से नहीं, आगी से किए जाथे। आज विवेकानंद कथे, भैया अइसे कर, ओ कड़ाही के पानी ला गरम करना चाहिए, गरम होना चाहिए, ओकर बाद ये देवता मन ला डालना हे ओमे। सबले पहिली पानी डबकिस, पीतल के देवता। कोन भगवान के मूर्ति हे? भगवान विष्णु। सबले पहिली पीतल के देवता ला डाले गिस। जइसे खौलत पानी में जब डलिस ना, आज वो मूर्ति कुछ नहीं होइस। दूसरा नंबर में हनुमान जी महाराज ला डालिस, जेन लोहा के बने हे, कुछ नहीं होइस। तीसरा नंबर में जब वो सोन कलर के जो पालिश वाला मूर्ति ला डाले गिस ना, त दाई मन बड़ा बनाथे ना, सलगा बड़ा बनाथो दाई हो, सलगा बड़ा बनाथे त पाग बढ़िया रथे त सलगा बड़ा नहीं घुरे। अब पाग अगर खराब हे ना, तो सलगा बड़ा ह घुर जथे। वइसने ओ प्लास्टिक के जे मूर्ति हे, आज गरम में जाए के बाद में सिकुड़ गे अउ सिकुड़ के बाद में छोटे छोटे टुकड़ा में बंट गे। जतना बइठे हिंदू समाज के व्यक्ति कथे, वाह, वाह, फिर से ताली बजना चाहिए, फिर से ताली बजाइस। ए हे हमर समाज। आज व्यक्ति के चरित्र ला, व्यक्ति के गुण ला देखे के बाद में समझ में आथे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी हे तो धर्मरथ प्रसंग में एक सुंदर बात करथे। का? सत्य शील दृढ़ ध्वजा पताका। व्यक्ति के जीवन अगर रथ हे तो एमे दो चक्का लगे हे, सौरभ धीरज तहि रथ चाका, सत्य शील दृढ़ ध्वजा पताका। व्यक्ति के जीवन में सौरभ भी है, ताकत भी है, तो शीलता भी होना चाहिए। व्यक्ति के जीवन में सत्य का खंभा लगा हुआ है, तो निश्चित व्यक्ति के व्यवहार भी बढ़िया होना चाहिए। आज भगवान राम भाई लक्ष्मण ला समझा के कथे, लक्ष्मण, भरत, ए दुनिया वाला मन सिर्फ मोर नाम लगाथे। राम रामम राम रामम राम रामम त्राहि माम। लेकिन आज ए राम हे तौन, ए भाई भरत के नाम ला सुमरन करथों, भरत के नाम ला गाथों। लक्ष्मण, आज जेन भरत ला ते लड़ाई में आवत होही कहत हस ना, आज वो भरत ला मैं देखत हों, ओला, ओकर ऊपर में कोई प्रकार की संदेह नहीं हे, कोई प्रकार की ओ भरत में अवगुण नहीं हे। ए भाई के प्रेम। आज हमर समाज में एक भाई दूसरा भाई के मुंह देखना भी पसंद नहीं करे। एक गांव दूसरा गांव से, एक गांव अपन गांव से अलग-अलग खंड में बंटे के कगार पहुंच चुके हे। एक व्यक्ति दो भाग में बंट चुके हे। शरीर कुछ और करथे, मन कुछ और होथे। ए स्थिति हे। आज राम जी संकेत करथे, सज्जनों, आज भरत जी कोई साधारण नहीं, भरत जी सब प्रकार के साधु हैं। लक्ष्मण, आज वो भरत भाई आज मोर घर आवत हे। अइसन भरत भाई ला मैं कोई प्रकार के ऊपर इंगित नहीं कर सकों। ओ भाई के ऊपर में कोई प्रकार के राज मद नहीं है, राज के अहंकार नहीं है। आज व्यक्ति ला एक छोटे से पद का मिल जाए, मैं ए भिलौरी के सरपंच, मैं दरगाहन के सरपंच, छोटे पद, लेकिन आज वो भरत हे, जेन अयोध्या के राजगद्दी ला त्याग करके आज राम के चरण में आवत हे। सज्जनों, आज वो भरत ला सपना में भी व्यक्ति नहीं सोच सके। आज जेन बात ला राम जी हे, आज लखन लाल भाई ला बताथे, लक्ष्मण, आज ओ भरत भाई आवत हे। अब आओ चर्चा करबो एक गीत के साथ। सिरावत दिल मा सब डहर मा, आँखी चौंधिया गे। मरली के दिल मा तेहा गीता ला सुना डारे, सुने बर रमायन कहि दे काली। हरा काल के जाबी जिंदगी होगे खाली खाली। एगा काल के जाबी जिंदगी होगे खाली खाली। मरनी के दिल मा बिस्तर तारी, जीवी हा तोर चिल्लाय। हरि भजन ला नइ गावे दाई, जाए के बेर पछताय दाई, थोरको सुन ले ना। बहिनी थोरको सुन ले ना। पाछू जाए के बेर पछतावे गा राजा, बात समझ ले ना। पाछू जाए के बेर पछतावे गा राजा, बात समझ ले ना। मरनी के दिल मा बिस्तर तारी, जीवी हा तोर चिल्लाय। हरि भजन ला नइ गावे दाई, जाए के बेर पछताय दाई, थोरको सुन ले ना। बहिनी थोरको सुन ले ना। पाछू जाए के बेर पछतावे गा राजा, बात समझ ले ना। पाछू जाए के बेर पछतावे गा राजा, बात समझ ले ना। 80 बछर के जिंदगी संगी, 40 बिताथे राती मा। 20 बछर हा बिताथे दाई, खेलई मा भौंरा माटी मा। 5 बछर हा बाचे हे दाई, 5 बछर हा बाचे हे दाई, उही में तोला समझांव दाई, थोरको सुन ले ना। निवेदन करंव, आज द्वितीय दिवस हे ना, जेकर जेकर कान में निश्चित ध्वनि विस्तार यंत्र के माध्यम से जात होही, आप सब आओ। आना दाई तीर मा थोकिन, आना भैया तीर मा थोकिन, झन जा छोड़ के दुरिहा मा। आना ताली ला बजाबो खाली छइहां मा वो, आना ताली ला बजाबो खाली छइहां मा। आनंद ताली ला बजाबो हरि छइहां मा मोर, आनंद ताली ला बजाबो हरि छइहां मा। अन्ना दाई तीर म थोकिन, अन्ना दाई तीर म थोकिन, झन जा छोड़ के दुरिहा बाबा। आना ताली ला बजाबो हरि छइहां मा वो, आना ताली ला बजाबो हरि छइहां मा। आना ताली ला बजाबो हरि छइहां मा वो, आना ताली ला बजाबो हरि छइहां मा। हीरा सही सुंदर तोला गढ़ही, श्वासा मिले हे उधारी के। अरे चाहे काजू किशमिश खा ले, अरे चाहे काजू किशमिश खा ले, चाहे खा ले बादाम, चाहे सोन और चांदी के महल बना ले बहिनी, लेकिन ईमान से कहत हंव, नइ बचा सकस ए तोर प्राण ला। दुनिया में आए हन बहिनी, सब चीज के गारंटी, गारंटी, गारंटी करथे। हाँ, ये चैनल वाला मन कैमरा खींचत हे ना, एकरो गारंटी हे, नइ पूछ लूहू। ए रेडिया वाला रेडिया बजात हे ना, एकरो रेडिया के गारंटी हे, कनो बिगड़ जही ना, त फोकट में बनाही। लेकिन मोला ये समझ नइ आय, दुनिया में सब चीज के गारंटी, गारंटी, गारंटी कथे। अरे गारंटी लेने वाले, आदमी के तन के गारंटी काबर नइ ले? अउ तुंहर गांव में कोनो तन के गारंटी लेत होही नहीं बहिनी, त मोला मालूम नइ हे। अगर लेवत होही ना, त सबले पहिली मोर तन के गारंटी लिखवाहूं वो, मोर तन के गारंटी लिखवाहूं। ओकरे सेती कथों का, हीरा सही सुंदर तोला गढ़ही, श्वासा मिले हे उधारी के। आखिर पारी आए हे दाई, बस मया बीमारी में। आखिर पारी तोर आही वो दाई। आखिर पारी तोर आही वो दाई, उही में तोला समझांव दाई, तोर को सुन ले ना। आदमी के जब जाए के पारी आथे ना, त सब चीज सुरता आथे। आदमी के जाए के पारी आथे ना, त घर के सियान मन कथे का, "गोलू, तोर बाबा के जाए के पारी आगे बेटा, अइसे कर, तोर बाबा ला गीता सुनाही, जा रामायण वाला मन ला बलाबे, विनय भैया मन ला।" नइ हे, रामायण में चल दिस, अइसे कर जा, गौ माता ला ला, तोर बाबा ला गौ माता के पूछी ला धरा दे। अरे गौ माता के पूछी ला धर के दुनिया वाला अगर मोक्ष पातिस, त गौ माता ल बेचतिस काबर? हैं? आदमी पीछे एक ठन गौ माता ला पालन करतिस, लेकिन आज हमर समाज के हाल देखो, गौ माता ला छोड़ करके घर में लिखत का हे, सावधान, इस घर में कुत्ते रहते हैं। ए हमर समाज के हाल हे। आखिर पारी हर व्यक्ति के एक दिन एक चीज काम आही, बताओ। घट घट मा बसे हे सत्य नाम, घट घट मा बसे हे सत्य नाम, जाए के बेरा काम आही ना, जाए के बेरा काम आही भैया गा, जाए के बेरा काम आही, जाए के बेरा काम आही दाई वो, जाए के बेरा काम आही। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाए के बेरा काम आही। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाए के बेरा काम आही। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाए के बेरा काम आही। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाए के बेरा काम आही। जाए के बेरा काम आही राजा गा, जाए के बेरा काम आही। के बेरा काम आही राजा गा, जाए के बेरा काम आही। गाड़ी जावत हे जबलपुर धाम, चढ़िका मन आ जाहू। गाड़ी जावत हे जबलपुर धाम, चढ़िका मन आ जाहू। गाड़ी जावत हे जबलपुर धाम, चढ़िका मन आ जाहू। गाड़ी जावत हे जबलपुर धाम, चढ़िका मन आ जाहू। चढ़िका मन आ जाहू गा, चढ़िका मन आ जाहू गा, चढ़िका मन आ जाहू गा, चढ़िका मन आ जाहू गा। भरत न होहू न राज मद, विधि हरिहर पद पाए। अरे भरत ला चाहे भगवान शंकर के पद घलो मिल जाए, चाहे दुनिया ब्रह्मांड मिल जाए, लेकिन भरत वो भरत हे। भरत, भा मतलब भरना और रत मतलब रति होना। जेन भरत के आज हृदय में भगवान के प्रति जो प्रेम भरे हे, आज वो भरत हे। सपने होई भिखारी, चाहे सपना में दुनिया भिखारी हो जाए, लेकिन वो भरत हे। जेन भरत ला आज दुनिया कुछ भी कहे लक्ष्मण, लेकिन ओ भरत, जेन भरत मोला हृदय से चाहथे, हृदय से प्रेम करथे, ओकर बर अइसन झन सोच। आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे, कबहूँ की काजी सी करनी क्षीर सिंधु बिन जाई। जइसे कभी कभी ओस गिरथे दाई हो, बादल ले ओस गिरथे, पानी के बूंद टपकथे, और पानी के बूंद हा जब चलत रबे खेत खलिहान के रस्ता में, कोनो जगह दूबी रथे, कोनो जगह बन रथे, बनखर हे। आज वो बनखर में कोनो माड़ जथे ना, त कइसे दिखथे? जानू मानू चांदी के या मोती के कोई प्रतिबिंब पड़े हे, वइसे लगथे। आज ए भरत जी हा भले एक भरत छोटे से भरत हे, लेकिन आज जेन प्रेम, अगाध प्रेम आज मोर बर हे, आज वइसने आज भरत मोर बर हीरा हे, आज वो पानी के प्रतिबिंब हे। अइसन भरत भाई बर सोचना उचित नहीं। सज्जनों, आज हमर समाज में निश्चित रूप से ए बात ला आप हम सब ला सीखना जरूरी हे। भाई ला भाई से प्रेम, पत्नी ला पत्नी से प्रेम, पत्नी ला पति से प्रेम, पिता ला पुत्र से प्रेम, समाज ला समाज से प्रेम होना अति आवश्यक हे। विचार के बात हे सज्जनों, आज हमर समाज में शिक्षित बड़े बड़े बेटी हे, जेन मन चंद्रमा में कदम रखत हे। जेन बेटी ला पूछबे ना का पढ़े कहिके, घर के पालक नहीं बता सके, तोर बेटी का पढ़े गा, नहीं जानों गा, का पढ़थे। आज हमर समाज के बेटी मन चंद्रमा में कदम रखत हे, लेकिन हमर समाज के बेटी रामायण ला हृदय में हृदयांगन नहीं करत हे। आज हमर समाज के बेटी ला, हमर समाज के बेटा ला रामायण सुनना जरूरी हे, ये रामचरित मानस ला जानना जरूरी हे। आवव, समय संकेत देवत हे वाणी विराम करे के। आवव, एक गीत आप सबके बीच में रखे के प्रयास करबो। घड़ी मा बज गे 4, जाए के हे विचार, अउ जाए के कर ले तैयारी, हे गा, जाए के कर ले तैयारी, अउ चल चल चलना गा, टाइम सिरावत अउ सुन सुन सुनी ना वो टाइम सिरावत। अब आओ, एक गीत। प्रभु तोर नाम लेके गा, प्रभु तोर नाम लेके जी, अरे अवधपुर ले आए हँव। प्रभु तोर नाम लेके गा, प्रभु तोर नाम लेके जी, अवधपुर में आए हँव। प्रभु तोर नाम लेके गा, अरे तोर नाम लेके जी। प्रभु तोर नाम लेके जी, हरि तोर नाम लेके जी। प्रभु तोर नाम लेके जी, हरि तोर नाम लेके जी। प्रभु तोर नाम लेके जी, हरि तोर नाम लेके जी। बोलो, जय जय श्री राम। प्रभु तोर नाम लेके जी। जय जय श्री राम। प्रभु तोर नाम लेके जी, अवधपुर में आए। प्रभु तोर नाम लेके जी, अवधपुर में आए। जय हो। सबीर के घर ले कोई लला के, एक चिक तोला कमाए, हाँ प्रभु, एक चिक तोला कमाए। सबीर के घर ले कोई लला के, चिक चिक तोला कमाए, हाँ प्रभु, चिक चिक तोला कमाए। अनुमति करी ले, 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 नाम ला मैं पाए हँव। जय जय श्री राम। प्रभु तोर नाम लेके गा, प्रभु तोर नाम लेके जी, अवधपुर में आए, अवधपुर में आए हम। केवटा के घर ले नाव लला के गंगा पार कराए हम प्रभु, गंगा पार कराए। केवटा के घर ले नाव लला के गंगा पार कराए हम प्रभु, गंगा पार कराए। अनुमति करी ले, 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 नाम ला मैं पाए। जय जय श्री राम। प्रभु तोर नाम लेके गा, प्रभु तोर नाम लेके जी, अवधपुर मा आए, अवधपुर मा आए। प्रभु तोर नाम लेके जी, अरे तोर नाम लेके गा। तोर नाम लेके जी, हरि तोर नाम लेके ना, प्रभु तोर नाम लेके जी, हरि तोर नाम लेके ना। बोल हनुमत लाला महाराज की। प्रभु तोर नाम लेके गा, प्रभु तोर नाम लेके जी। अवधपुर मा आए, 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 अवधपुर मा आए। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए भगवान।